आए स्वरूप किसा हो है, तू तो अपनी बुआ के इसी रहण लागी बेटी, अपनी भाषा ना तो भूल गई, हैं? सारी उड़े की बोल लगी। सही काट दिया, गेर आई तू मने। ले, बड़ा ये बेटा। ये, आए ले दे बैग छोरी का। चिंती रहो। ला तो दिया माँ, तो हमने सूट भी तो इतने काढ़ के राखे थे, टाइम तो लागे घालण में। तो सूट तो देऊंगी छोरी ने। ले बेटा। इतना खर्चा क्या करा करो तुम्हारी? बता, बटेऊआं बिना के है? ले लो, ले लो, सासू जी वो इतना दी, पाछे भाई भाभी करो कि छाड़ दूंगा। क्या तो जीजी के ना करते थारा? इनका तो आशीर्वाद है बतेरा। ए बेबे, बटेऊ आ रहा थोड़ा। वो तो किसी बात बोल रहा माँ जीजी, के ना करते माँ बता। देगी कीमती चीज, ठीक है? ए, तू क्या ना खाई मेरी बेटी, देख ले, सोना है ये। ए, ले ये बाले। तो बाले क्यों दे? ये तो तेरे बनवाए थे हमने जन्मदिन पे। हाँ, ये तो थारे हैं। की थारे हैं? आ तो के बालक थोड़ी हो रहा है, सब कहना, तमने तो लुट्ठू कुसु चाले से। तू तो बालक जम्मा ना, और बाले दूं ना। टेम सर बालक भी होंगे और नेक भी मिलेंगे, पहले दिन का क्या मतलब है माँ? तन्ने दे दिए ना मेरे हैप्पी बर्थडे पे, इब चाहे मैं किसे ने दूं, काले चोर ने दूं, क्यों दुखी हो रही है? एक बात बताऊं माँ, बहू बेटा इज्जत की मैं देवन है, इसका मतलब नू ना होता, अक सब क्यों तो छोरे का दिखा देगी। ना, ना, तेरे ती राख दूं, तन्ने तो न्यू सोच कर दिए होंगे ना मेरे ताई, अक ले भाई, जीवेगी इतना पैर लेगी, और पाछा तन्ने कहा करें, अक माँ का जितना भी हो है, वो सारा बेटे का हो है, तो तेरा रह जाएगा सबके में। एक बात बताऊं माँ, गणकरी की बुढ़ली इसी होया करें, उनने सेवा और इज्जत करवानी आया ना करे, और तेरी गिनती उन्हें में हो रही है। ए, क्यों माजना मार लिया छोटी सी चीज के ऊपर? तेरा भाई भाभी तो तन्ने दे कोनी, और मेरी माँ ने तू ना देण दी। इसने लेना देना ना कहा करे, इसने लूटना कहा करे। आई बात समझने। ये तो माँ, के बात होगी? तू बटेऊ के स्यामी इज्जत तारण लाग रही, मेडल में लगा के तने। आगे तो करवा लेगे फिर किमें। हाँ तो क्या करा है तू? हैं? बोले नांगी बूची सब तो ऊंची। बात तो इसी मारे है, जो तो फिर ना अपने पीहर तो तू के ले या ये काम करवाना है, करा सारा तो घर डोले जा और लठ बजवा के जा, वो न्यारी। दिन त्यार ना हो रही। क्या तो कितना जा है? मेरे खसम की जांदी हो गया कमाई। तो यो घर किसका है? मेरे खसम का कौन है? मेरा कौन है? मैं बाज के बढ़ रही हूँ। सासू है। तू का कह रहा कर ले, सासू है तू, सोतन ना बने। तू देगी मने? ठीक है, और कौन देगा? ये देंगी क्या? ये देंगी? ये तेरी जातरा पूछेंगी टाइम पे। तू गैलू लेके आई के? हाँ, हाँ। तो जम्मे होगो। हाँ, तेरे वर्गी ननद दोनों भाभियां के ना बस्या करे। ठीक से दो मुई साहब तू। ए छोरी, बेटी तू तो डट जा, इतना नहीं बोल्या करते। ना, ना, तम बोलो, इसका बोलना दिख गया, उसका बोलना कोने दिखे तने। क्यों डूब्या पड़्या है? अरे बाप से तू अपनी बेटी की उम्र भरया करे, और तू लाग रहा है उसके तलवे चाटने। क्या तै? वा भी बेटी ए सै तेरी, जब न्यू मत भूले। बेटी न्यू ना कवा है, अगर रोटी खानी है और पानी पीना है, वा देगी क्या हमने रोटी? और मेरा भेजा खराब ना करे बेटी। ले। हाय माँ, तू ना हो तो मेरी उरा कौन पर्स पकड़ ले। ए बेबे, इतना मैं बैठी हूँ ना, नो हाथ की छोड़ मसो। हाँ। और बेटा, खाली ना मानिए, इसका रोज का काम है, ये नाटक खिंडाया कर या। इब तो तमने दिख गए, और ना तो पाछे तो मैं एकली ना भुगतू हूँ। बिना बोले नहीं चाल सकती, रेडुआ से लुगाई से तू। मैं तो रेडियो सूं। हाँ, मेरी माँ पर जोर काट लिया। हाँ। बाबू, और आप कौन चल रहे? चल कोई बात ना, तू और तेरी माँ बस दोए सही धरती के तख्ते पर, और के कोई सै? बैठ जा बेटी, आगे बैठ जा, एसी लगेगा। हाँ, गर्मी में ना मर रहेगी। ठीक है, ध्यान रखियो। हाँ, ध्यान से मेरा तो, तू अपना बढ़िया तरिया बस आगे सा। तू भी बैठ जा पहिए तले। फालतू नहीं। अच्छा बेटा, राम राम है। इब धक्का लाओगा, मर रहा उरे ना आ जा। बोलण भी मत दिए जानती आना। अच्छा बेटी। ले ली तेरी राम राम। ए डुब्बे ओड़, या छोरी के सोचेगी? अक बाप क्या है दिन का भी कोन्या। छोरी तो तेरा घर सै के यो इनका घर सै? छोरी तो अपने घर ने जाली, न्यू सोचा करिया बहू के सोचेगी। तड़के ही न धोरे रहना है, या तो अपने घर ने संभाल लेगी। क्या मैं ठोसे पर रखेंगी ये? अरे ठोसे पर तो तू रखण लाग रही सै इस बहू ने, बेचारी किसे ने कहे के सै, तू इसका भी लाया जुटाया और सब कम अपनी छोरी के धड़ में धकान लाग रही, कड़े जाके डट्टा खतरा बेईमान ना। बोलना कोने देती वो। बात बेसूर है। तू कोने बोलण देती किसे ने, तू मन्ने ना बोलण देती और किसे ने के मानेगी बावली। रांडा तभी भुंडा गंदा तू। अरे राम भी डरने लग रहा तेरे ते। हाँ तो? ओके। हाँ, तोड़ दे इनके वाड़ा ने, इन भीता ना उठना ना ला दे। मत ढूंढ मैं। जब मेरा तो सहे ना, मैं तो बाल दूं इसमें दीवा दे दूं। बे, ये काम करने आओ। कर दूंगी, कर दूंगी ये काम। मेरी माँ ये करतब करती है और मैं बैठी देखा करती, जिसी गाडन जोगी मेरी सासू थी, उसी तू है। मेरी माँ ती कुछ नहीं कह देगा। आया गाडण जोगा अर गाडण जोगी, चूल्हा में दे दूंगी सारयां नै सिर कै बटे, भुलस जाओगे, शकरकंदी भून दूंगी। बेसूरा, बोलण का सूर कोन्या। मेरी माँ ताईं के रड़कै है बेचारी वा बूढ़ी लुगाई। गिर ओड़, अरे से गिर ओड़ वा। आ जा लेण दे, दो ए राह करणे हैं, पाछै ही करूंगी वो काम तो मैं। इतनी खूब बात करूं सूं, बेरा ना कद गई लग गई। धूप भी घणी तेज हो रही है। देर होगी बाट देखते। हाँ, अरे हाँ, उरै मरूं सूं। आए, ए खप्पर भरणी, वा तेरी माँ रांड तो बेशरम सै, हैं? खानाबदोश है, अर तू उसतै भी गई बीती, ठावै टंडी अर तीसरे दिन घर नै, क्यों? तन्नै न्यू कोनी दिखै अक वा बूढ़ी लुगाई मेरी सासू दुखी हो रही होगी? गई बीती होणा में माँ तेरे में कठै कमी रह रही है? हम तो माजणा मार लिया, देखियो चाह न पाणी। हो रही के तू, माँ तै न्यू नहीं बोल्या करे। अरे माँ, कोई बात ना, जा आई तो तू क्यों इतनी भड़कण लाग रही है? आराम तै कह ले, समझा ले। छो मारी, अरे बाग गिर। अरे इसकी माँ तै भी बड़ी उम्र सै मेरी, अर तन्नै बेरा डांगर ढोर का कितना काम सै बेटा, तै शरमा लिया कर किमे, लींडिया सी ठावै सै चल दे सै। हाय माँ, तू कोन जाया करती के तेरे गाम? जाके ही तेरे घर का कन देण नै हो भी के भाई अभी। हम पीहर जाया करदे ना, तो म्हारी सासू की छाती कोन फूक्या करदे, ननद फूफो से ना छोड़ के जाया करदे, करै सै अइयां तइयां। ननद छोड़ण नै है कठै, एकली हेलड़ी और जाम देती तो तेरो के बिगड़ जातो, मैं भी ननद छोड़ जाती। तू जाम लिए इब डार, अच्छा, अर उड़ै का लारसा छोड़ दे, ढूंढ ना बसा ले सुथरे ढाळे। अरे बांगा टिंगा थोबड़ा। तो काम तो माँ तू कर लिया कर, तेरे के हाड पाट रहे हो है? ऐसा मारूंगी जबाड़ी पर मुक्का, फोड़ दूंगी मुंह नै। डांट ले तेरी माँ नै, आऊं ताई। दिखा सै कुत्ते ढाळ बतीसी मनै। माँ, ना छो मार तू, पहले गर्मी हो रही है, गर्मी का मैं छो मारण लाग रही। ठीक सै, किमे हो गया, हो जाया ही जाया ही। चल तू भीतर नै, बैग ले जा रही हो। यो भी मैं ही घिसूं के। बैग ले जा ना, ले सै कलाकंद कि माँ सुक्का चूरमा भेज्या करै। घणा किमे दिया सै, देखेगी ना तेरी आंख खुल जाएंगी। और बढ़िया बढ़िया सूट या तो लेके बड़ै किमे न किमे, और तू इतनी छो मारण लाग रही, दिखाऊंगा अंदर तो राजी हो जाए तेरा मन। ल्याण नै के हाथी ल्याई सै या, के मना ल्याई, इस तक होगा दी सती हो ना किमे, मुखा घर सै इनका। माँ, देख, बढ़िया तू भी दिया करी, पकड़। अरे इबकी बार तो मैं न्यू कहूं सूं एंडी चीज दी सै, सोने के बाले। अरे 70-80 हजार की तो ये सै। सोने के सै अक नकली सै? सोने के सै, उसके छोरे नै, मतलब, मेरी सासू तै दिए थे मेरे साले नै गिफ्ट में, और उसने इसतै ही दे दिए। अच्छा रे। और इसने मेरे तै ही पकड़ा दिए, बोले, माँ नै दे दियो। या तो तेरा इतना हेज करै, और तू इस पै टाडण लाग रही सै। कती तेरे पर जीव आ रहा है या, एक बार इसका मन नै देख। अरे बेटा, फिर तो चाहे रोज चली जा, मैं तो दुख सुख पाके घर का काम ही कर लूंगी। ले बहू नै चाह पाणी प्या दूं। चाल भीतर नै, और के, तै जमा छो मारी रह सारी हाण। आड़ै सी होक्का दे रहा था, कड़ै गया? क्या करोगे? बाबू भरवाऊंगा। माँ भर देगी, वो तो बड़ा जोर आवै है। ये जोर कोनी काम करण में। ये के सै, क्यों खामखा बडर बडर लाग रही करने? मैं खामखा बोलूंगी? बोलना तो मैं भी ना चाहती, पर तेरी माँ डटण दे जब नै। इस लुगाई पे मैं कितना ही तो प्यार बरसा ल्यूं, कितनी इसकी इज्जत कर ल्यूं, इसनै 13वें दिन वो काम करणा है जिसमें अच्छो आवै। के कर दिया, ये बताओगी? आ तेरी बेबे गई राज कर दी विदा। फिर? फिर के? आपका संदूक की, मेरा संदूक की, एक तो तीर नहीं छोड़ी। महंगी महंगी सारी थी, एक भी ले दे सूट कोन दिया। सारी महंगी महंगी बेस नै, साड़ी नै, सूट नै भर दिए दो झोली। मैं खा रखी मैं बात कोनी। फिर बटेऊ तै दे दिए 5100 रुपये। खड़ा खड़ा वो आया था। अरे फिर के करूं, आई गेड़ी का काम सै यो, किमे नई बात सै, मैं तो छक लिया इन बातां सुन सुन के। बात बता, किमे लाख 2 लाख रुपये कमावै है के तू, हैं? अब तीसरे दिन तो बटेऊ आवैं, उन 5100 5100 दिए जांगे, छोरियां के झोले भरे जांगे। इब तो देख लिए, दो दिन या गई कोनी हो, वा दूसरी नै बुला लेवेगी। आई गेड़ी का काम सै यो, मैं तो घणी ही सोचूं हूँ, लेकिन या बात अगले नै सोचनी चाहिए। अरे मेरा छोरा दो आने कमावै सै, छोटी मोटी नौकरी करै सै प्राइवेट, हाथ बोझ के न काम कर ले ना, वे किलड़े हैं, उनके कितना क माल आ जाए इसा, इन बातां ना सोच देवे। घर धकाण पै लाग री सै माँ, मेरे नै बुढ़ापा में दिमाग कड़ै जा रहा है। तेरी माँ तो सोचदी कोन्या अक यो सब किमे उसका छोरा का है, उसनै तो नू लागै है अक उसका मरे पाछै छोरा कब्जा लेगा सब किमे, छोरियां का है यो तो। जब बे तो मेरे मुंह पर नू कह दे है, बोले, मेरा मरे पाछै बेचारियां नै जगह कोन्या। अरे इज्जत इनकी भी करांगे, पर इज्जत करवाण आली तो बणे ये। अरे भाई भाभी खातर लूभै तो आंधण के ल्यावै सै, आधा दर्जन केले कोन्या ल्याती वा। रोला ए तो यो है, शुरू तै छोरियां नै नू कही जांगे, अक हम मर गए तेरे भाई भाभी के करेंगे, हम मर गए तेरे भाई भाभी कड़ै बुलावेंगे तमनै। ये भाई भाभी जो सुनेंगे, जो समझेंगे, शुरू तै लेके आखिरी तक या बात उनका कानां में भरी जागी, तो वे के करेंगे? फिर वो जानबूझ के करेंगे यो काम। हाँ तो तेरी माँ ने तो सोच ली है, मरेगी नहीं, तेरा सब किमे टिंगरिया का नाम करके मरेगी। तने एक बात बेरा आज? हैं। वो जो बाले बनवाए थे ना बड़े लाड प्यार तै तमने, कि मेरी माँ ने गिफ्ट दूंगा, राजी होया था, वह दे दिया तेरी बाण तै। नू बता दे, मेरे घर में के बाणा था? अरे कोई ब्याह ने, कोई शादी ने, कोई छोरा होया ने, कोई बार त्योहार ने, अरे खड़ी खड़ी बिना मतलब ये 10 दिन तो आई, इसके झोले भरे भरे, वो कान्ना के बाले तार के होगी ना की गुच्ची उल्टी है। विदागिरी दे दे, आच्छी लागे, ले तिल तागा दे दे, आच्छी लागे। ए टूम कौन दिया करे रोज के रोज? अरे बेरा स्याणी, मैं शुरू में नौकरी लग गया ना, पहली तनख्वाह ही ना थी, किसे पे उधार ठा के रुपये ल्याया, मखा माँ का जन्मदिन सै, माँ का जन्मदिन पर बाले दूंगा। जमा ए शर्म ना आंदी माँ ने। क्या ना शर्म आवती? कह दे तेरी माँ ने, छोरी तो पहले बुला ली, इब कर लेगी काम। मेरे घर तो फोन आया था, भाई बीमार सै, दो चार दिन डट के आऊंगी। इब देखूंगी किस पे काम करवाओगी, बाले दवा लेगी, आराम तै 10 दिन रेस्ट करगी। इब तेरी माँ पीटेगी ना धंधा, जब बेरा पटेगा इसने घर का के काम होया करे। ठीक सै, कह दूंगा। होक्का कोनी के, कित ओड़ धरया, नू बता दे। सारा तूड़ा पसार रख्या है। न्यू नहीं, ऊपर ना। सुणै के? हाँ। मैं बाजार कान्या जा सूं। तू साग सब्जी बता दे, के लेणा है, के ना लेणा है। साग सब्जी की तो छोड़। हाँ। ए भाई ना भैंसा जोहड़ में लोटा ल्या। ए माँ। हाँ। सही कहा बाबू, जो किमे साग सब्जी तन्ने खाणा है ना, मंगा ले, क्योंकि तेरे बालक जाएंगे घर ना, पाँच एक दिन, उनका भाई बीमार हो रहा है। फिर तू भी उड़ै रहेगा के उसके धोरै? और दूसरी बात या, काम कौन करेगा भाई? काम वह करेंगे जिस कानी तू घर धकाण लाग रही है, टूम धकाण लाग रही है, बाले धकाण लाग रही है, 5100 रुपये धकाण लाग रही है, तिल धकाण लाग रही है। वो हो के ठीक कह है। वो टूमा का रोला है, हैं? ज्यादा अपणा घरां जा है। अरे बहाने तो बढ़िया बणा लिया करो, मारो भी क्यों हो किसे ने, बीमार भी क्यों करो हो? न्यू कह दे ना, ठोक ठोक भर रख्या हूँ। और के जाणूं भाई मैं तन्ने अर तेरी बहू ने। क्यों? हम घर में माणस कोन्या, अक म्हारी किमे मानो कोनी तम? हैं, हैं। काम काम करण के खातर साफ की। देख, मन्ने तेरे तै न्यू नहीं कही अक भाई तू मेरे जन्मदिन पे मेरे ताई बाले बनवा, कही थी? नहीं कही। दूसरी या, जब तमने दान ना कर दिए, तो भाई मैं उस दान ने चाहे किते बरतूं, चाहे धरूं, चाहे किसे तै बेचूं, तमने इस बात का मतलब के? इन मन तो बनवाए थे, इनके जज्बात का के फेर जनी वो किस्से होंदे। हाँ, तो मन तो बनवाए थे ना, इनकी ओर तो वो बाले मेरे धोरै आ रहे हैं। ये मैं चाहे अपने बेटी ने दूं, चाहे अपना जमाई ने दूं, चाहे किसी भिखारी ने दूं। तो ये इस बात का रागड़ क्यों बना रहे हैं ये? तोहफा, तोहफा किसे ने दिया नहीं जाया करता, संभाल के रखा जा। बात बताऊं बाबू? महाराज, मन्ने तो तू बड्डा तोहफा मिल रहा है इस दुनिया में, और कोई लेवा ना तो मैं तन्ने भी दे दूं। अरे किसके गैल बहस करण लग रहा बाबू? तन्ने बेरा दाऊं, जब ऊपर तै राम भी उतर के आ जाएगा ना, और वो न्यू कहेगा, अक हेमलता, तेरा छोरा ठीक कहण लग रहा है, और तू गलत सै। जब मजा आएगा, राम की मान। राम की अक्षर की मानूंगी, राम अक्षर की बात करेगा तो उसकी मानूंगी, न्यू थोड़ी ना है। अगर राम आके किम्मे हो कह देगा, मैं किम्मे हो कर दूंगी, ऐसा ना है बेटा। रहने दे माँ, मैं दाऊ जानू। मैं भी तमने दाऊ जानू। अरे तेरे मुंह में बोल कोन्या था, हैं? और वा कुत्त्या तोड़ी जब तै आई है ना, जब तै कति मलियामेट तेरा होण लाग रहा है, मलियामेट घर का होण लाग रहा है। क्यों मेरे गैल लाग रहे हो? तू बुलवाण लागी, एक बात बता ना, तू खुद सोच, के कमाऊं मैं? अरे इसे कितने का, लाख 2 लाख की नौकरी करूं हूं। तने दे दिए, तने क्यों बनवाए थे फिर मेरे ते? अपनी बहू के बनवा दे। तू माँ ना छोड़, और इब वा एक भेजी है, दूसरी ने फिर बुला लेगी, उसने भेजेगी, उस ते पहली फिर एक ने और बुला लेगी। रे, रे कुत्ते, रे छोरिया का रोना रे। छोरिया का रोना कोनी माँ। गांव की छोरी हो ना, उन्हें 10 रुपये दे दे तो शांति भगवान 100 करके उल्टे दे। 10-20 रुपये, 500, 1000 इतने दिए जाया कर माँ, तेरी की ढाला पूरा पूरा घर कोन दिखाया जाया करता। भाई यार, तनख्वाह में 10 रुपये भी ना बचदे। लुटावेगी या सब कहन भाई। अच्छा, और तू क्यों छोरिया का मारा रो है? वो तो न्यू आवेंगी और न्यू लेके जाएंगी। भाई साहब, पिलसण मिला है, अपनी पिलसण में भी गुजारा कर सकूं हूँ। के बात करा है, क्या की दोष दिखावा तू? थू, थू है तेरी कमाई पे। यो तो तेरा सै माँ बहम है। अक तेरी छोरिया का तू पिलसण में काम चला लेगी। तेरी छोरिया ना चाहिए इतना, अरे इतना इतना सामान 3-3, 4-4 हजार रुपया में ना आवे, उस खातर कम ते कम भी 50 से 60 हजार रुपये चाहिए। भाई जो करे है, उसने तो कुत्ते ही जात भी ना बूझती। देख मैं खड़ा, मन्ने बोलण भी ना देती। एहसान फरामोश है असल में। अरे भाई, ना करियो मेरी छोरियां का। थारे धोरै है ना किमे लिया ना अपनी बेटियां ती, तो मन्ने गू खाया और बोले। खबरदार है, जो मेरी बेटियां के बारे में किम्मे कही है तै। इसे देखे ना, इतनी हाण तै भोंकते ना होगी, भैंसा ने खोल के जोहड़ में लुटा लिया वे, सा न पाइये दूध फालतू दे हैं, लग गया बकवास करने। मैं तो को बकवास करता ना माँ, राह सिर की बात कह दूं तो बोला बकवास करे सै। अरे इब कौन से तू म्हारे पर नगद गिणा है, लेकिन घर में जो सामान जोड़ा है ना, उसने लागी इब तू दिखाने। ठीक है। वैसे ले, जड़ी तेरे तै ना, देख, एक तो इसे मारूंगी, बता दी है, छह के छह बो दूंगी पेट में। मेरे तो पो ए देगी। ठीक है, मेरा तो तू घणा एक्टिंग करता हो। के दिखा दिया? बोलता क्यां तै कोन्या? मेरा तो पो ए देगी, तेरी लाडली तो तेरी छोरी सै, छोरे नै के थापा तू? अरे ते एक बात सुन ले। बस खोल ले। तेरे तै बूझण ना आया, तेरे तै बताण आया हूँ, जागी वा काम ठीक सै ना, अपना कर दिए। अपना काम अपने आप करियो। नौकर कोन्या ला रखी तमने, ना नौकर ल्या रखी। डट जा, इब जा लिया वो, भीतां नै सुणावै सै अर म्हैसां नै खोल ल्यूं। तन्ने भी सुणाऊं हूँ। तो सुन ले। घणा उम्र में बोल रहा था। तो सुन ले। एक बार भी तन्ने न्यू कही, अर तेरी माँ नै न्यू क्यूकर बोलण लाग रहा तू, है? खबरदार है रे, तेरी माँ नै इब के न्यू बोला तो काट दूंगा। जी, जी ना काट, इब कोन्या सुणता वो आड़ै। सब्जी के ल्याऊं, के खागी सांझ नै? भैंसां नै खोल कर जोहड़ में लुटा ले अर उल्टी बांध के फिर जाइए। सांझ नै भैंसां चोथ खागी, फिर किमे ना होगा तो बनावण का। दाल बना लूंगी, दाल धरी है। दाल भी खत्म सै। खत्म सै, सब कह नै खागी तो। ये फिर मंडी में के साग ना पावत ना, पेठा जरूर ले आइए, काम भी करवा लेइए। तो फिर पहले पेठा ल्याऊं, अक पहले इन्हें ठा के ले जा? इन्हें ठा के ले जा। सुनो के? हाँ। सुन लो। बता। मैं न्यू कहूँ थी, मैं घरां जाके आऊंगी, मेरी माँ का फोन आया है। इस तै न्यारी भी कदे कोई बात पावै है? हफ्ता 10 दिन लिकड़दी है, दो चार दिन होंदी है, तेरा के कीड़ा उठ्ठे सै? मैं घरां चल जाऊं के, यो घर कोनी? हे भगवान, इस तरह कह दूं तो के बेरा कितनी बड़ी बात कह दियो। मेरा घर सै, मैं जा कोनी सकूं के? ब्याह पाछै ना छोरी का, लुगाई का घर उसका सासरा हो है, ना कि पीहर। मैं मानू हूँ के सासरा ही घर होवै है, पर उड़ै मेरी माँ एकली है, मेरी भाभी अपने पीहर चली गई, तो मन्ने जाणा पड़ेगा। तो फिर तन्नै तेरी माँ की इतनी ए चिंता थी तो ब्याह क्यों करवावै थी? कुंवारी रह और अपणा करी जा तेरी माँ की देख रेख उड़ै। देख कितना जड़ा है। तो एक बात बता, मेरी माँ पे काम बणै है के ना बणता? मेरी माँ पे कुछ काम ना होता। के तो बडली बेबे संभालै है, के मैं संभालूं? भाभी तो चली जा रोज तीसरा दिन, हम के करां फिर? क्यां तै, तेरी माँ इतनी भी बूढ़ी ना हुई है अक उसके हाथ पाए चालण तै रह गए। इब्बे वा सारा घर का काम करण लाग रही रे। तन्नै तो लाग गए है, तन्नै के बेरा बुढ़े हाड़ किसे होवै किसे ना। बुढ़ापा आवैगा ना जद बेरा पाट जाएगा तन्नै अपने आप, ठीक है? पैरां में दर्द रहे मेरी माँ के। ना बेरा पटेगा, तू पटा देगी खूब। मेरै भली आगी, ब्याही गई, मेरै पल्लै पड़गी। मन्नै कसर के छोड़ दी, सारा तो काम करण लाग रही हूँ घर का, रोटी टुक्का कितना काम करूँ हूँ। हाँ, फिर भी तेरा कोई गुणगान कोन्या। सही कहण लाग रही है, कसर भी के छोड़ दी। ब्याह पाछै तू उरै कम रही है अर तेरै घर ही घणी रही है। गलत कहंदा हूँ तो बता। मेरी बात सुन, मेरी माँ नै हम पाल पोस के बड़े करे हाँ, न्यू बड़े ना करे, ला भी सासरे में चले जा, मुंह माथा देखे कोन्या पीहर का, ठीक है? और मेरा भाई, मेरी भाभी साथ नहीं देंगे ना, तो हम पूरा पूरा साथ देंगे मेरी माँ का। अरे तो मैं कद न्यू कहूँ तू तेरी माँ कै जाके गोली मार दे, मन्नै नहीं बेरा, माणस हर बीमारी में काम आया करै, लेकिन यो कोनी ठाओ अर झोला तीसरे दिन उड़ै चला जाओ। अर चार दिन पहले तो तेरी भाण गई ए थी, तू अपणे मुंह तै बताण आली या बात है। तो आ रही थी तो चली गई थी, गांव में रह सै डांगर ढोर का, सौ ढाल का काम रहवै उन्हें। अरे जिब उस घर में किमे आफत आ जा ना, जिब तो वे तन्नै याद कर लेंगे, अर जब ऐश हो, किमे प्रोग्राम हो बढ़िया, उन खाणा पीणा हो, जन्मदिन हो, जिब तेरी भाण जावैगी, हैं? तू रहण दे, ये भेदभाव ना सीखे म्हारे घर क्यां नै किसे नै, ठीक है? हम दोनों बराबर सां म्हारे माँ बाप खातर। सीखे क्यां तै कोनी? अरे हर चीज में तो भेदभाव होण लाग रहा तेरे गेल। मैं भी तेरे भला की चाहूँ, मन्नै भुंडी कोनी लागदी तू। भला की चाहूँ ना तो न्यू कह दे, कोई बात ना, चली जा आज ही। मैंने 2 दिन का ही टाइम मांग्या था, मैं कहा 2 दिन अपने घर हो आऊंगी, पर तेरे कित है बात सुण। चल जा, 2 दिन की बात सै ना, सिर्फ दो ही दिन होणे चाहिए, तीसरा दिन नहीं होणा चाहिए। इब्बे सोच लिया बात। तो ब्याह यार तेरा, ठीक है, खरीद ना राखी, जो न्यू कह तीसरा दिन होणा है। अरे मेरा घर सै, जी करेगा तो रुक जांगी। खरीदोड़ी भली जाण का नाम तो कोनी ले रहे। तू तो ठाओ टिंडा टेरा रो अपणा तीसरे दिन हो ले पार। यो ए काम रह गया के? अरे घर बसाणा सीख ले, किस तरह घर चाल्या करै। उड़ै की चिंता करी जागी, अक उरै की भी सोचै किमे। उरै की भी सोचूं, पर वो तन्नै दिखता कोन्या। तन्नै तो न्यू दिखै अपणा पीहर पीहर की सोचै तू, खसम की तो सोचती कोन्या। 24 घंटे कोई आए देख लो, दिमाग खराब करण तै काम रही जा, इस तै न्यारा भी किमे काम सै तन्नै? साले वे न्यू सोचेंगे, अक इसी छोरी ब्याही है, अपणे सासरे रह है, दे पीहर का मुंह माथा ना देखे, माँ बाप का हाल चाल तक ना पूछे। बूझ हाल चाल, खूब मिलाइए, बैठाइए, बातचीत कराइए और मेरी बात सुन। रुपया ले जाइए, किमे ले जाणे हो तो। पर एक बात सोच लिए, मैं भुंडा ना हूँ तड़कै, सिर्फ दो ही दिन, तीसरा दिन नहीं होणा चाहिए। मेरी बात सुन, राजी खुशी भेजता हो तो भेज दे, ठीक है? ये कैं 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 करके मन्नै मत ना भेजे, मेरा जी ना करे, रुआवै ना मेरे जी। हाँ, तू न्यू चाह इब गाड़ी लेके मैं छोड़ आऊंगा, मेरा टाइम कोनी इतना, अपणा भाड़ा दे दूंगा, चल जाइए बस हम बैठ के। ठीक सै, राजी तो तन्नै बोलणा ही कोनी किसे ढाल भी, ठीक है? सच्ची कह दे तो आंख में आंगली मारी। मेरा आज है ना ज्वार काटते हाण कती जी नहीं करे। बाता बंध रहा ज्वार का, पाणी मांग रही है वा। कह ना उस रामफल के छोरे नै, देवैगा पाणी। वो जा रहा सै, वो आओगा। तू चला ले। हाँ, तो मैं तो कहण लाग रहा, बात मैं कहण आला था, अपणे दोनों जणे चाल के सारी जवार ने बे दें, कदे ऊपर ती तल्लारे लेता पाणी जागा। चाल बता कोड़ चाल। अरे मैं बासणां तै पाणी दूंगी और नाली बणा दिए, अपणे आप चलेगा पाणी, तो मेरी धोक मारेगा उड़ै। अरे तो एक कसोला तू ले लिए, जड़ा 1 घंटे का काम होगा, उड़ा आधे घंटे में हो जाएगा, 2 घंटे का उड़ा 1 घंटे में हो जाएगा। अरे खप्पर भरणे। आ गई। बेटी। ए, उठिए दिखा। छोरी आन के मैं बगा दिया। सही सै जमा। राम राम बाबू। राम राम बेटी। कोई दिक्कत? दिक्कत माँ, के बिना दिक्कत आई हूँ। एक तो इतनी गर्मी, ऊपर तो खसम ने दिमाग खराब कर रखा था मेरा। अच्छा खसम की पाछे बतलावांगे। न्यू कर, श्याणा दो कप चा बणा ल्या दे। देखा, कत्ती जमा है ना, बुरके चढ़े पड़े हैं, साथड़ा में चाल्या नहीं जा रहा। जाइए। घणा काम कर लिया ना, मैं बना के ल्याऊंगा चा। कोई बात ना बाबू, आज तेरे हाथ की चा बना के प्या दे, फिर मैं और इसी स्वाद बनावै है। अदरक भी ले ली मन्नै, उड़ै धरी है पैंडी पै, जा बना के दो। सारी गेरूंगा अदरक जितनी लाई थी। तो सारी मारेगा गर्मी में। आई, अपनी भी बना लिए रे दो घूंट। ए बेटी, न्यू बता, ये बता, के बोल्या वो? के बताऊं माँ, मैंने न्यू कही थी, मखा 2-3 दिन खातर मन्ने मेरे घरां ले चाल। हाँ। कति सिर पे चढ़ गया, न्यू बोले, "इब तो आई थी तू, इब दोबारा के गड्डण जागी?" ये तो अपने घरां गड्डण जाया करे के कोई? बावला बटेऊ हो तू कत्ती, फिर के कही है का एक दिन खातर? इसा भला बटेऊ के तन्ने टोह दे राख्या माँ मेरे तै। अगला न्यू कह है, तीसरा दिन तो होणा ए ना चाहिए, दूसरा दिन आ जाइए। फिर तू 3 दिन में क्यों जा है? तू 2 दिन में जा। अगले ने कही है ना 3 दिन की तो। 3 दिन की भी रो रुआ के कही है, कति रोला घाल लिया मेरे गेल्यां तो। ठीक न्यू कह ना जाणा तो ना जाणा, रोज बुलाई रह तन्ने तो, कदे तेरी बाण ने कदे तन्ने। मन्ने न्यू कह दी मेरी माँ मन्ने तो बुलावेगी। ये बावली बेटी, अपने घर में लड़ाई नहीं करया करते। अर रहणा तो बटेऊ की गेल्या ए है, आड़े तै ही कद लग पार पड़ेगी। आड़े तो मैं न्यू बुलाऊं हूँ, अक ले बेटी आऊंगी कि मैं थोड़ा बहुत दे दूंगी, सहारा लाग जाएगा। ये वो अपणा घरां जा रही है। हाय माँ, एक बात बता, तू म्हारे बारे में इतनी सोचे है कि मैं छोरियां का सहारा लगा दूं, तो हम भी न्यू सोचांगे, थोड़ा सहारा तेरा लाग जाए, तेरे पै काम तो बणा कोनी, होवै कोनी, हम न्यू सोचा। क्यों काम बणन ना डंकणी, मैं बूढ़ी होगी। इब चा तो मेरे बाबू पै बनवावे तू। वो तो एक आधा काम करे है, जै न्यू ना कहूँ ना तो यो इतना भी ना करे, पत्थर ना छुए यो आदमी। के बात करे तू तेरे बाबू की? अरे काम की बात रही, पांग बांध के कर दूं, घिसड़ा घिसड़ा के, इब तो जान भतेरी है। ठीक सै फिर, मैं क्यों रोला करूँ उस गेल्यां? मैं तो कह दूंगी मेरी माँ पे तो सारा काम होवे, फिर मैं ना आऊँ आड़े एक दिन भी। ये तो न्यू कहना जरूरी सै तन्ने, खड़े खड़े आ जा और अपने के मत खर्चा पाणी ले जा। न्यू सै बेटी, इब आड़ै हो है ना, जब तो मन्ने हाथ बोझ के देणा पड़े है, समझे ना? समझ गई माँ। और जब वो ना होती ना, जब तक किम्मे ले जा, छुट्टी है, ये उसने बेरा भी ना पट्टा है, और तन्ने आड़े तो मैं भेज भी दूंगी। हाय माँ, बेरा लागे बिना के रह सै, एक एक चीज का ध्यान रखे वा, कित के चीज सै। हाँ तो फिर मैं डरूं हूँ उसतै, लागे जागा बेरा, बेटी है मेरी, दिन आओ, रात आओ, तड़के आओ, सांझ आओ, उसने के मतलब, दिन तिहार होवै है, कदे एक तक नहीं कोन देने देती मैं उसके संदूक में तै, सारा अपने आप करूँ हूँ, बोल किस तरियां जाएगी। तो एक बात बता माँ, जब सब किमे तेरा है, तो तू पाछे तै चीज क्यों दिया करे? अर क्यों पाछे तै फोन मिलाया करे? तन्ने तो डर ए ना लागता उनतै। ये तो फिर के बात होगी, बेटी की माँ हूँ, थोड़ी बहुत उजागर दे दूँ, थोड़ी बहुत दाब के दे दूँ। उजागर तो तू किम्मे ना देती, बहू तो न्यू दिखा दे है, अक सब किमे बहू का है, छोरियां तै मैं किम्मे ना दिया करूँ। ये दिखा कान पट्टी पे, कई ढाल का सणक बगाओगी। ये पी के चा और बड़ जा संदूक में, अच्छे हो वो अच्छे काढ़ ले, और ना चाल दुकान पे दो चार पड़वा ल्याऊंगी। तन्ने मेरे तै न्यू कही थी, मैं चांदी की चैन दुआऊंगी। हाँ तो ले जाइए, बनवा के धर रखी है। सच? जब पै तो कही थी मन्ने, अक आ जा, चांदी की चैन है। मैं तो सोची ला भाई, झूठ बोल कर टाल दी, इबकी बार कोन्या दिया चांदी की चैन। अगली बार तेरे बाबू का वो गुट्ठी सै ना, उन्हें तड़वा के और दोनों भाणा की सोने की चैन करवा दूंगी। ठीक सै। उस बटेऊ का भी किमे करवा दिए ना, वो दोबारा आणा ना देगा मन्ने। ए ठीक सै, ओ उस चैन पहरण का सै बटेऊ चुंदा। ये मैं उसकी सोने की गुट्ठी जरूर नाट के। बहुत लोभ करे है यो। ठा ले चाल अपना बोरिया बिस्तरा। कोन्या बना के चा तेरी। बाबू। हाँ भाई गुल्लू। भैणी जा था, वो छोरी आ रही है तमन्ना, उसका खातर किमे सामान सुमान लेणा तो बता दियो, फिर माँ न्यू कह ध्यान कोन रखदी। बेटा, सामान तो तेरी माँ ने बेबे खातर सारा ल्या राख्या है, अर तू जावे है, अर तू बहनी तै इस बेबे ने भी गेल ले जा, वो बटेऊ आ जाएगा, अर ले जाएगा इसने भी। तमन्ना ने ले जाइए? के मतलब बाबू, जा के तमन्ना? हाँ भाई। मैं थारे बालकां ने लेके आऊँ था, या एक दो दिन और रुक जावेगी, अपनी भाभी तै मिल जावेगी। अरे भाई, और क्यूकर डट जा? वो बटेऊ ने अपना काम धंधे पर जाणा हो सै, उससे पहले रोटी टुक्का टिप्पण या ना करेगी तो कौन करेगी भाई? इसने अपनी जिम्मेदारी समझण दोगे कि नहीं? बेरा बाबू, मन्ने किसा काम करा है यार। ठीक, इसकी भाभी गई जब इसने आड़े कितने बक्कल फोड़े, मन्ने बेरा हदाऊं। एक बात बताऊं बाबू, फिर थारा भी छो उठेगा और माँ का भी छो उठेगा। दो दिन इसने आई ना होए ना है, माँ इब तो इसके इतना गठड़ बांधेगी। और दूसरी बात है, थारी बोड़िया जा री घर ने, जिब तो या बुला ली, ठीक है, और उसके आण तै पहले इसने देगी भेज। फिर थारी बोड़िया नू कहेगी ना, अक सब किमे छोरी के दिखा दिया, फिर उस बात ना मानियो, क्योंकि शक पैदा तो तुम खुद करण लाग रहे हो। भाई, मैं तो किसे ने कुछ कोना कहता, मैं तो रासर की बात कहूँ, हकसर की बात कहूँ, इस छोरी ने भी, बहू ने भी, और तेरी माँ ने भी, तन्ने भी मैं तो यही बात कहण लाग रहा हूँ। भाई, इसने ले जा, पाछे की पाछे देखांगे। असल बात तो या है बाबू, तू कोनी किते तै, यो अपने घर में रोज तांडव होण लाग रहा ना, कोई किसे की इज्जत ना करदा तेरी वजह तै, तू किम्मे कोनी कहंदा किसे तै भी। सही कहे भाई, मेरे बरगे माणस की याए मर होया करे, न्यू फंस्या करे वो। क्यों? न्यून पड़े तो कुआ, न्यून पड़े तो झीरा। अरे भाई, मैं घर में शांति है तो चाहूँ। पहले तेरी माँ आई इस घर में, न्यू सोचा करता, या डट जा, क्यूकर घर में शांति बनाए रखे। उसके पाछे तम पैदा हो गए, मखा भाई तम क्यूकर ना ऊपर ना हो जाओ। इकी माँ तै भाई, भाई मन्ने तो भाई साहब हाथ जोड़ू हूँ, तम मन्ने बकस दो, इब इन बहुआं ने भी सोचू हूँ मैं, ये भी बेचारी ठीक ठाक रही रहे। ऊपर तो यार तेरी बाहण आके अड़ै बैठ जा है भाई, क्या खतरा है? अगर जिस टाइम पे बहू जा रही हो, उनके आगे आवे, उनके आगे जावे, भाई लेणा देणा इनके स्यामी करे, मेरा क्या कसूर है? हाँ, तो या बात मैं तेरे तै समझाण लाग रहा हूँ, तू या बात मेरे तै क्यों कहे? तू या बात जब माँ तै कह दे तो सारी ना बात बन जाए। सुणे सै वा किसे की, वो राम की भी ना सुणे। इतनी ओछी ओछी कह दे, मन्ने इन बहुआं के आगे कह दे, बता मेरी क्या इज्जत रह जाए। मैं तो तमने समझावण जोगा भी कोना छोड़ रखा कि मैं कहण लाग जा, कोई सी बहू कह देगी, डट जा ना बाबू, तन्ने को जाणे भी सै इस घर में। तन्ने इज्जत अपने हाथी ना छोड़ राखी बाबू, जो शुरू तै अपनी इज्जत बणाई रखे ना, तो आज यो दिन ना देखणा पड़े रे। भाई ठीक सै, कोई बात ना, मेरी इज्जत तू बणा दे, मैं तो तेरे आगे हाथ जोड़ लूंगा, ले जा भाई छोरी ने। मैं तो बतेरी इज्जत बणाऊं, तम छोड़ दे तो कोनी किते तै भी। इज्जत बाबू रुपया तै बण्या करे, अर रुपया गोज में धेला भी कोनी मेरे। कोई बात ना, चाल पैसे मैं दूंगा, चाल आजा, ले जा इसने, चल मैं कहूंगा तेरी माँ ने। काम अरे मान्य, अरे किसे बड्डे जाऊं, छोरी चाप रिया ना तड़के सांझ। न्यू बता, बिजली का बिल कोनी आंता के अपने? क्यों, क्या हो गया? इस सारी हाण स्कूटी में गोर तार ने, या 500% हो जाएगी के? अगले 4-5 दिन का काम इकट्ठा चल जाएगा। अरे बिना पढ़ी लिखी गवार, इमें जितनी चार्जिंग जागी ना उतनी बिजली लागेगी, पाछे बिजली कोना लागती सै। देख ले। हाँ, आ गया बेटा। बहस करण लाग रहे हैं। आगे रहे। बाबू, राम राम। हाँ, राम राम बेटी, खुश रह। मतलब घर में कोई ना था तो टाइम बड़े करड़े करड़े दाब दे, कई दिन में आई सै। आज दिल तै शीश दूं के मैं बूढ़ सुहागण हो भाई भतीजे जिन तेरे भाई भतीजे के मैं ले आई सक सुक्की पक्की है तारागी। ना माँ, बैग में सै, ले आई सूं। नेक बट्टा तो देवे ही सो, कितना दिन दे? नेक बट्टा तो पांत बांधती है दिया करें। चल ठीक सै, कोई ना, पाछे ले लूंगी। ओ न्यू करे, दो घुट चा बणा ले, आए गई तै। कै दिन हो गए, कति बिरान माटी हो रही है। बेटी, मीठा थोड़ा घाट राखिए। बाबू, तू भी। और चड़पड़े कर दिए बेबे, बणा के चा। भाई, बहुत बूंदी। अरे भाई, सामान दिए, बोले, चा बणा ले। तू बणा दे भाई। भाई, डट जाओ तुम, इस बात के ऊपर लड़ो ना, न्यू बता। अड़ा, अड़ा बैठ। सुने, वो पाणी की मोटर अपनी। रुक जा ना। ले बा, मेरी तो सुना ही ना। मेरी बात सुन। हो गया के तेरा साला ठीक है, चढ़वाया ग्लूकोज उसके? बाबू। अरे माँ, के बात हो रही है? रसोई में ना तो टोपिया, ना कढ़ाई, ना कुकर, कोई मन्ने लागे है वो कपा के नए सेट थे, तीनू वे भी कोन्या। बेच दिए। एक बात बताऊं स्याणी? उड़े होंगे। कांच के गिलास थे 12, वे भी कोन्या। ये ओड कट्टा था यो खल आला, वो तो भर के न मन्ने टेक्या था गाड़ी में, उसमें भांडे होंगे बाबू, और के पाव था उसमें? के था उसमें? बर्तन थे के? बता। और? किसकी गाड़ी में? कबाड़ी थी दे दी के? वो छोरी गई थी। तमन्ना ने छोड़ के आया सूं। तमन्ना आ रही थी? हाँ। फिर पहले क्यों छोड़ आई? मिल के नहीं गई मेरे ते? पूछ ले माँ ते। सुना है के, के था उस बैग में? रसोई के बर्तन दे दिए, फिर तमन्ना आई थी तो। और वो गेहूं की बुखारी भी खुली है। खड़ी हुई है। हाँ, गेहूं भी दे दिए, नून भी दे दिया, तेल भी दे दिया। ए, खप्पर भरणी, किमे देख रही है कि ना देख रही है तू? तू नू बता दे। बताओ तो भाई, माँ तेरी छोरी किमे देख रही है कि ना देख रही? क्यों? 2 दिन घर तै बाहर गई, सब किमे डिगा दिया तने। के डिगा दिया? गेहूं तन्ने दे दी, बर्तन तक दे दिए, और क्या देगी? मेरी बात सुने। अरे वो तो घर में मैंने देखा कोनी है, बहन के, के अटापा होगा। इबे घर में चा खींच के गई थी के तू? हैं? लुगाई नै अपणे घर का बेरा हो माँ, कड़ै के चीज धरी है। तो तन्नै इस घर का घाट बेरा है, उस घर का घणा बेरा है। अरे अपणा ध्यान उड़ै राख्या कर तो तू। तन्नै आज बर्तन भांडे भी डगा दिए के? तू मन्नै नू बता, उस कट्टे में था के? मेरी बात सुणे, मेरा बैग देख ले, जो भाभी नै अपणा हाथ तै तीर तागा दिया है ना, वो लेके आई हूँ, ऊपर एक चीज नहीं पाओगी। आड़े तै तो दाब लेगी होगी। क्या तो दाबूं थी, अगला के धरती हम हाथ से। बेटी, तू डट जा एक बै, मन्नै बूझ लेण दे इसतै आज। हाँ बता, के था उस कट्टे में? भांडे थे के? और के के सामान था जो तन्नै पहुंचा दिया उस छोरी के घरां? हाँ, दे दिए, टोपिए दे दिए, कढ़ाई दे दी, गिलास दे दिए, मग्गे दे दिए, घी का पिप्पा दे दिया, चून दे दिया, दाणे दे दिए, सब किमे दे दिया। सब किमे दे दिया। अरे बेशर्म लुगाई, वो कट्टे के भीतर अपने आप ही बैठ के क्यों ना चली गई तू? टंटाए कटे है। बाबू, हाथ ना ठाओ, रहने दो। क्यों खामखा बाबू तमाशा दिखाण लाग रहा गाम नै? अरे मेरे मारे। हाँ, तेरे मारे। अरे यो हाथ आज नहीं, आज तो बहुत पहले ठा देणा चाहिए था, नहीं तो यो दिन नहीं देखणा पड़े कि नाश जा रहा घर का। मेरे तै के के सामान चाहिए है, इस छोरे तै के के सामान चाहिए, बाजार में तै ल्याकर छोरी तै पकड़ाया करे, घर के भांडे ती डगा दिए, क्यों? आज इसके कह्या पे मेरे मारे तन्नै। अरे माँ, मन्नै कद कह दी माँ? आज तो मेरे ऊपर हाथ ठाया। हाँ, तेरे ऊपर ठाया। अरे अच्छा ठाया। मेरे ऊपर ठाया ना, तो देख तमाशा, रंगा दूंगी। कदे और चक्करां में हो, समझ गया? के रंगावैगी तू, तनख्वाह काटेगी मेरी? ईब गई, अर बावड़ का आऊं कोन्या, समझ गया? कित जागी? किते जा, कुएं में पड़ूंगी। अब भाई, तू क्यां तै रोकण लाग रहा सै इसनै? के खुंड रहा सै इस पर तेरा? ए, वो पड़ा के बेटी का जांदी होगी, बेइज्जती होगी अपणी। ए माँ, ए बेटी, ना गाम नै तमाशा दिखाओ तम। दिखाऊंगी, गाम नै नहीं, सारे गुआंढां में रुक्के मारूंगी। छोरे बहुआं नै घर तै काढ दी। हाँ, काढ दी। अच्छा, किसे और के आगे गाइए गीत। डांगरां की तरियां रीकण तै न्यारा इसनै कोई काम ए कोन्या। अर जाण दे भाई, मैं देखूंगा। कड़ै छात सै इसकी खातर इस छात तै न्यारी, कड़ै ठिकाणा सै इसके दो पंजां नै, कड़ै धरती का टुकड़ा टोहवैगी या। कौण इसके थोबड़े में अनाज खुआवैगा चार चार टाइम? डट जा ना बाबू, तू भी ऐन टाइम पे इब या आई थी अर तन्नै घर तै तार दी। फेर माँ के दिमाग में यो ही फितूर बड़ैगा, अक बहू आई थी, बहू नै आंदे छोरा सिखाया, छोरे नै इसी बात करी अर ज्यां तै मैं घर तै काढ दी। भाई। और अपणे छोरियां के आगे जाके ना ये तमाशे करेगी। अरे बेटा, अपणी आग में अपणे आप जळण लाग रही सै, किसे नै मन्नै इसका हाथ पकड़ के तारी सै, अपणे आप आप गई है भाई, नू कहती, आए मैं कुछ कोना के, आए मैं धमका दी, मैं जा सूं, जा तो जा भाई, तेरे बिना धरती सूनी कोना होती। बावड़ का आगी है तो मैं काटूं तेरे गट्टां नै, आई मेरी सासू की। आए नीरू, जड़ै काम करै उड़ै छोड़ दे, ये तार कसे थे और यो पलास उड़ै छोड़ दिया, कोई बाळक ठा ले जाएगा। ये तो माँ, मैं थोड़ी ध्यान दे है किसी चीजां पर, तार कसणी है, देखणी चाहिए ना। वो तो बेलखणा सै, पर ध्यान लुगाई नै घणा रखणा पड़ै सै। मेरी माँ आ गई। हाँ, राम राम जी। और माँ न्यू अचानक, बताई भी कोनी। के करूं? वो तेरा भाई और तेरी भाभी दोनों लड़ै हैं। लड़ै हैं? और तेरे बाबू नै तो आज हद ए कर दी। क्यों, के हो गया? बोला, लिकड़ जा रांड आड़े तै, मेरे भामें चाहे कित्ते जा। यो के मतलब होयो, कित्ते जा? कठै जागी? कोई ना माँ, टेंशन ना करै, मैं हूँ ना, मेरे कन आगी, उरै रह आराम। माँ, राम राम। हाँ, कति बढ़िया। नू किस तरह? और वो गुल्लो आया है क्या? और कौन आया है? कोई ना आया। यो के मतलब है? काढ दी घर तै, कोई ना सु आई। मन्नै तो बेरा था, अब बुढ़ापे में छोरियां के जाके बड़ना पड़ेगा, और कोई ठिकाणा कोन्या। कोई ना माँ, यो घर भी तेरो ही है, आराम हूँ रह। बावली हो रही है के? थारो ही घर सै, घर सै म्हारा और मेरी माँ का। और मेरी माँ तै पूछी तन्नै के आड़ै रह लेगी कि नहीं रह लेगी? माँ, तू बता, या राखणी कि नहीं? पहली बात तो राखणी ही कोनी। या कौन बेटा? अरे मैं तो थारे मारी मरया करती, मन्नै और के दिक्कत है? जो किमे करया है बेटियां खातर करया है मन्नै, अपणे जमाइयां खातर करया है। आज तू मन्नै या क्यां बोलै है? जिब तू तेरे बहू बेटे की ना होई, तो मेरे बेटे की, मेरी बहू की हो जाएगी? बेशरम लुगाई, जो ठा कै दामणा उरै आएगी, थोड़ी बहुत सोची तो होंदी। माँ। बेटी का घर ना पड़ूं सूं। के है मामा? ये कौन सी तमीज हुई माँ के साथ बात करने की? ए! तो देख, तमीज अड़ै धरी सै, और जब मार दिया ना, तमीज गेली लिकड़ के आओगी। और सुणे। अच्छा, या दिया करती जो तो घणी अच्छी लाग्या करती, हाथ पसार पसार के ले लिया थे। ए! अरे तू जाया करदी, तीसरे दिन या तन्नै बुलाया करदी, म्हारा और घर का थोबड़ा बणा राख्या था, हैं? अरे बूढ़ी लुगाई कितना काम करे। जाया मैं करती ना तो झोलो तू ही भर के लेके आया क्या हाथ लेके आया करती, मैं कमाया ना करता। क्यों? जागी तो लेके भी आओगी, जागी तो लेके भी आओगी, ठीक है? और तेरे घणी जी मारी है ना मामा की, पकड़ इसका हाथ, अर जा, कुएं में जा, झेरा में लिकड़, मन्ने कोई मतलब ना है। उड़े। उड़े तो तन्ने बाड़े कोनी घर ने तो। आता रह लिए उड़े, तेरी भाभी लाडली है ना। हाँ, रखेगी ना, मारेगी आज पका के। बिगड़ी में थे दोनों, ये बात बोलने लग रहे हो। जब जा जा के तू भी मेरे साथ तीन-तीन दिन, चार-चार दिन एको मन्ने पड़ा रही है। क्यों? ए। रहूंगा। अरे डटे। ले जा करती के लित्री, या तकरण ले जा करती, क्यों ले जा करती? अरे मैं नाट्या करता चिप्पी, ना मेरी माँ बुलाओ से। अरे डटे, मेरी सुन, एक बात बता, यो गाम राम के कहेगा, थारे घर ना कौन आ रही है? बेटी की माँ, बेटी की माँ। शर्म कोनी आओगी हमने? म्हारी इज्जत सै गाम में, आगी समझ में? शर्म वो दिन कठवा आओगी जद मैं उरऊं काटूंगी, जद तू कट जाके पड़ेगी। ए, तेरा भाई मर रहा कोनी, राख लिया रे, जीवा सै वो। आगी समझ में? जिस घर में बेटे हो ना और उनकी माँ बेटियां घरा पड़े, भूंडी बहुत लाग्या करे। वा तो उनकी तो बदकिस्मती है, तू कड़े पड़ेगी जाके, तन्ने काटूंगी जद। इनमें बदनसीब कोनी वा, वा तो चाली सै, बहू को और ये ला रखे सै। माँ तो जाली, दो लाड़े आड़े खड़े हैं, वो क्या करे ना, चपला ले जोड़ बना जा रे। मेरी माँ का नहीं आंगली करेगी ना, हाथ पकड़ कर इसा मरवा काट के मैं कह, जना तो कुत्ती गई है, पै पै कर दी, नू जागी। तन्ने तेरी माँ अच्छी लागे ने, इसी मन्ने भी मेरी माँ अच्छी लागे ही। जा तो। यो पड़ा रास्ता, जा तेरी माँ का ले ली। जा ना। तेरी माँ ने टुकड़े कोनी। इसने भी न्यू बेरा है, टुकड़े इसने भी कोनी बांटना चाहती। भीतर ना ले, काम कर टुकड़ा तो तन्ने भी दे दूंगी, ताता, ताता, ठीक है ना? ए, तू चल ले ना। बेटा। तन्ने तो आप सुलट लेंगे हम। एक या देख, गुट्ठा का मान बुड्ढी बोले कितनी। जान है, लोमड़ी समूह वाली, कि माँ हाथ ना साथ। फिर ना तो। ना देख बेटा, ठीक करया। सुथरा काम हो गया। और बेटा, इज्जत आली लुगाई तो बेटियां घरां जाए ना कोनी। अरे इज्जत आली की भी अपना भी फायदा कोन था। अरे वा तो घर तक काट दी थी। अरे इसने कोई बुलावे कोनी यार। ए, क्या तेरा अपन हेज दिखाना था? अरे या भी बड़ा सिर चल लेगी, काम करेगी आगे आगे। या बकवास करे ना तो मेरे ला डोगा खाट के धोरे सै। अरे पांच फटकारी है, पांच। बिना तो कोई कोनी आवे, दे रहा हमने। ठीक सै, आजा। न्यू करी बेटी मेरी गेल्या। माँ, बने तो बहुत घणी माड़ी। अर मन्ने तो शुरू दिन का ही बेरा था, वा भाभी इसी कुलछणी आ रही है, वा अपना घर ना बसण ना देगी, न्यू ही उजाड़ेगी वा। पर उसने के कहूँ, मेरा भाई ये काम का कोन्या, ना तो दो मारो उसके खींच के, आपे ना सीधी हो जा। मन्ने ना बेरा था बेटी, अक यो इसा लिकड़ेगा, और उनकी के है, घणा मुंह तो मैं तेरे बाबू को धो रही। राम राम माँ। राम राम बेटा। न्यू अचानक तो किस तरह? आगी बस न्यू है, इब आड़े रहा करेगी। के बात, गुल्लू ले गया है के? ना बेटा, गुल्लू घर ना तो ताड़ दी। ये बेटे का जाना दिख्या मन्ने तो। किमे चाय पानी प्याई है कि नहीं? नहीं, बनाऊंगी माँ, घणी दुखी हो रही थी, फिर मैं बैठ गई थोड़ी देर। कोई ना, बैठ, वो फराटा कूलर लगा दे रे किमे। कोई बात ना बेटा, बैठी हूँ, बता आई हूँ। आ जा रसोई में, मैं मिठाई मिठू लाऊं, ठंडा ठंडा पकड़ाई आज। माँ, तू चिंता ना करे, कि तू आड़े रहा कर, ठीक है? ठीक है बेटी। मैं तुम्हें चाय पानी बना दूँ। और के? देखिए, ये भी तो जमाई है, और एक वो कुत्ते का कितना बाथड़ा भरया मन्ने, एक बार भी न्यू नहीं सोची मन्ने। क्या हो गया? के होता तन बेरा कोनी, के कहण लाग रही तेरी माँ? मेरी माँ ठीक कहण लाग रही है, ये आड़े रहा करेगी। तेरा दिमाग तो ठीक सै के, न्यू भी बेरा, किसे ने बेरा भी पटेगा तो के कहूंगे, के ना कहूंगे। किसने के बेरा पट्टा का? शहर में किसे ने बेरा पट्टा करे, सब अपने आप का मतलब रखा करे। अच्छा, बाहर भीतर लिकड़ेगी बड़ेगी, किते घूमण ना जाओगी, सेती जाओगी, ताला लगा के जाओगे, खुला छोड़ के जाओगे। तो बावला हो रहा के? मेरी माँ है, मेरे घर आई है तो रह जाएगी, कोई दिक्कत को ना। संदूक में धरण की चीज कोनी, हांडेगी फिरेगी तो दिक्कत भी की किसे ने। तू इतना डरे क्यों है? तेरे एकले की सासू थोड़ी रहवे है, दुनिया की रहवे है। अर भी मेरे भाई ने तो घर तै काढ दी, इब मैं सहारा नहीं बनूंगी तो कौन बनेगा? दुनिया की रीस कोनी हो म्हारे तै, दुनिया के तो रहण नै जगह होगी। तन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा है, एक कमरा है, इसमें सामान, इसमें आप ही रहण लाग रे, थोड़ी सी जगह कोनी, बीच में पड़ के सोओगी के? पाणी ती का मोल आण लाग रहा आड़े। जब मैंने कह दी ना एक तलाक तै, मेरी माँ आड़े रहेगी तो आड़े रहेगी। मैं न्यू कहूँ, मन्ने भुंडा होण की नौबत ना आवे, सीधी चुप चाली जागी भीतर नै, न्यू कह दे, न्यू कह, माँ कद्दे भी बेटी का नहीं रुकया करे और अपना घर ही चली जा। मैं ना कहूँ, ये काम होया करे गामां में, ठीक? और थोड़ा और तो बोले, मेरी माँ सुन लेगी आड़े। सुन लेगी, फिर मैं भीतर जाके कहूंगा, जब तू ना कहेगी तो। क्यों कहेगा? के बात है? तन्ने इज्जत मान सम्मान का कुछ नहीं बेरा के रे? तू सहारा नहीं बनेगा तो कौन बनेगा? तू जाके उन्ने न्यू कह कि माँ, मैं तेरा बेटा हूँ। हाँ, बेटा सूं मैं, मान होया करे एक दो दिन का, अर या मेरी माँ कोनी, धर्म की सासू सै, इन्ने भेज दे, हाथ जोड़ूं तेरे आगे, ना अपने खुंड बाज दे हांडेंगे, मैं तन्ने सही कहूँ। ओ अच्छा, आज मेरी माँ तो अलग होगी, तो मन्ने भी अलग कर दे, मन्ने भी छोड़ दे। फिर एक काम कर, तो अपना झोला झंडी तैयार कर और अपनी माँ का गेल लिकड़ जा। अच्छा, पूरी जिंदगी एकला काट लेगा? हाँ, काट लूंगा। तो तन्नै मेरी इज्जत की किमे फिक्र ना है, तो फिर करूँ भी के का उरे रहगी मैं? मेरी बात सुन ले, ठीक सै? जाके माँ तै न्यू कह दे, माँ आड़े रह जी, ठीक है? मेरे कहण में, तेरे कहण में बहुत घणा फर्क है। मैं न्यू कहूँ हाथ उठण है, उस तै पहले अपनी माँ नै राजी खुशी हाथ जोड़ के मना ले। मैं ना कहूँ। माँ ठीक सै, उरे रुक गई तू, बहुत है इतनी देर, अर इब अपणा घर ही जा। ना, ना, मैं ना कहूँ, मेरे में इतनी हिम्मत कोन्या, ठीक सै? तो मैं कह दूंगा, चल। ठीक है। बस ये। हाँ माँ। हाँ माँ, क्या हो गया? हाँ बेटी, तेरा बाबू की अचाणचक देसी तबीयत खराब होगी, मन्नै जाणा पड़ेगा बेटा। क्यों जाणा पड़ेगा? चाह चू बण ली, खा पी। फोन आया है, न्यू बोले उल्टी आ जा, मैं माफी मांगू तेरे तै, अर वो घणा काल हो रहा है। हाँ, सही कहण लागी माँ, मोटरसाइकिल पे छोड़ आऊंगा मैं तुम्हें। बिठा, बिठा का बेटा। माँ। हाँ, सुणै है के? के हो गया? हाँ। उतर गया भूत। के बात होगी माँ, तो आज सांस भी ना पकड़ी तन्नै। मैं तो मखा किते, कदे के नाम की गई तू? कड़ै गई थी, के जोहड़ जाड़ बैठ के आ गई के माँ? वो तो मन्नै बेरा था बाबू, छोरी छारी कित जाती, इतनी तो शर्म म्हानै भी आवै, किते आड़ै बैठ के आ ली आंगण उंगणबाड़ी में। और के? बस कर दी छोरियां नै जै। अरे देख ली, डिठोर में गई थी ना। हाँ, मैं जाऊंगी छोरियां कै, न्यू कर दूंगी, फलाण कर दूंगी, धिकड़ कर दूंगी। के हो गया माँ इब? गई तो ही डाल थी, जणू तो बेरा ना। के हो गया रे? रोवे क्यों है माँ? पूछ लो ना बाबू, तम भी ताने देण लाग रहे। खड़ी हो। रोवे भी क्यों, सही है, चुप हो। रो क्या तैसे? भूखी मरै है। कित बैठ के आई है? कित गई थी? बेटियां कै गई थी। फिर? टीवी वाली सांझ तक के बात अपणे घर तै न्यारा कोई ठिकाणा कोना। मैं तो ऊं ए लुटी गई। हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी। मैं भूल गई थी, अक पार तै बेटे अर बहू तारया करै। तो जिस बेटी नै तू छोड़ के गई थी ना, वा तारेगी तन्नै पार। अर जिन बेटियां तू जा रही थी, वो तो तेरी सही कड़ै, वो तो बहनते दूसरे की हो ली थी। अर पराया कै माणस कै एक दिन रह लेगा, एक दिन भी साबता कोन्या राखी ना तो। अरे मन्नै के ना करया उन ताईं, टूम, ठेकरी, कासण, बासण, आगे दे, पाछे दे, सब किमे तो डगा दिया। अरे मन्नै तन्नै तो अपणा सारा फर्ज निभाया माँ, जो फर्ज उनका था, उननै तो कोनी निभाया ना। अर हम तेरे तै समझाया करदे ना, लेकिन जित तो नाम भूलते लाग्या करदे, हम अपणी भलाई खातर समझाया करदे। भाई, जज्बातां में बहगी, बाळकां तै प्रेम करया करें, बेटी अच्छी लाग्या रै, लेकिन उनके ब्याह पाछै उन्नै मौका दिया रै अपणा घर बसाण का। बाबू, जब ये माँ कै समझ में आ गई, तो क्यों दोनों मिलकर ताने देण लाग? बेटी, ताने, मेरे ताने नै जाणे कुण सै? सदा मैं ताने खांदा आया सूं। आज तो मन्नै वा बात बताई जो इसकी गेल्यां बीती है। सुणाया नहीं करै, समझाया करै। जो ए न्यू सोचै है ना, अक बेटे ता देंगे तो बेटियां कै चले जावांगे, इसा कुछ ना होता। बेटी कदे ना राखै अपणे माँ बाप नै। तमनै भी समझाऊं हूँ, ये कई फैसले ले ले हैं, कोई बात ना, बेटा म्हारी गेल्यां न्यू कर देगा, बहू न्यू कर देगी, तो हम फिर मतलब अपणी बेटियां कै रह लेंगे, म्हारै के तोड़ा आ जाएगा, म्हारी बेटी नै राणी की तरियां राखेंगे। गलतफहमी है। मन्नै जाके देख्या है बेटियां कै, पराए पराए हो हैं, अपणे अपणे हो हैं। तो भाई, मेरे आली गलती किसे परिवार में ना करियो, ना तो अपणे परिवार तै हाथ धो बैठोगे। या म्हारी छोटी स्टोरी थी, लाइक शेयर कमेंट कर दियो और मेरे जिसी हरकत कोई ना करियो। हाथ जोड़ के सब तै माफी मांगू हूँ मैं और अपणे परिवार तै भी माफी मांगू हूँ। आजा माँ। धन्यवाद। धन्यवाद।